आज्ञा जय जगन्नाथ। हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि बोलो, हरि हरि बोलो। हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि हरि बोलो। वक्रतुंड महाकाय सूर्यभर्वकाय सर्वदा ओं वासुदेवं श्रीकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवत्संवर्धध्वजं वाराहं नलिकाक्षं सिंहं नरकान्तकं अव्यक्तं शाश्वतं विष्णुमानन्दं वयम् एतारं यज्ञपुरुषं यज्ञेहो यज्ञवाहसं चक्रपाणि ददापाणि शङ्खपाणि नरोत्तमम् नारायणं ददाध्यक्षं गोविन्दं रामं रामं ह्यग्रीवं भीमभूतभोधं च रूपस्थं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं करोति कल्याणं आरोग्यं हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि हरि बोलो। दारु महादारु नारायणे नमः औषधे शयने पद्मनाभं च विवाहे सदापतिं जुष्टे चक्रधरं देवं प्रवासिष्ठ त्रिविक्रमं नारायणं तमुद्याये श्रीधरं प्रियासङ्गमे स्मर गोविन्दं सन्तते मधुसूदनं काननेन सिंहश्च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वतेन भूमण्डलं गमने वामनं चैव सर्वकारेषु माधवं नमामि नारायणं पादपङ्कजं करोमि नारायणं पूजनं सदा वदामि नारायणं नाम निर्मलं स्मरामि नारायणं सत्यमेतयं नारायणं परादेवं नारायणं पराक्षरं नारायणं परागतिं नारायणं परामुक्तिं कृष्णं केशवकञ्जारे हरे शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदाम् बुद्धिविनाशाय जय जगन्नाथ हरे महाप्रभुवत्सवत्सल हरे कल्या शांत संसार कल्याण करी जय जगन्नाथ।